जय जगन्नाथ बंधुगण 18 सेप्टेम्बर बुधवार दिन पड़ुअछि इंद्र पूर्णिमा एवं सही दिन मध्य पड़ुअछि पवित्र भागवत जन्म जहाद्वारा सही दिन केतेगुड़िए ग्रह मानक मध्य बहुत शुभ संयोग बनुअछि। आउ एथि सहित मध्य दीर्घ 500 वर्ष पर पड़ुअछि एक अद्भुत चंद्रग्रहण जहाँ चंद्रमा मीन राशिर पूर्व भाद्रपद नक्षत्र रे अवस्थान करुथुबा हेतु एहा मीन राशि रे बहुत किछि प्रभाव पकेइबो। आउ मध्य एहा उपछाया चंद्रग्रहण जहाँकि आम भारत रे दृश्यमान नुहे। आउ मध्य सबुठारु बड़ कथा जहाँकि आम भारत रे एही चंद्रग्रहणटी पालनीय नुहे। हेले आपण माने जानिछन्ति जे जदि चंद्रग्रहणटी पालनीय होइथांता जहाँ आपणकर एही जो 4 घंटा 4 मिनिट 27 सेकेंड जो ग्रहणटी लागुअछि जहाँ बाहर देश मानकर देखिबाकू मिलिबो हेले आम भारत रे अदृश्य रहिबो। आउ बंधुगण आपण माने जानिछन्ति जे सूर्य पराग हेउ किंबा चंद्रग्रहण हेउ एहार 9 घंटा पूर्वरु पाकत्याग करा जाइथाय। आउ जेपरि परागर रहिछि ताहार 12 घंटा पूर्वरु हांडी छाड़ करिबा पई पड़े सेमिति किछि भी मध्य आपणंकु करिबा पई पड़िबो नाही। काहेकि ना बंधुगण एहा हेउछि उपछाया जहाँ आपणंकर पांजिरे मध्य लेखा होइछि अदृश्य चंद्रग्रहण जहाँ आमर भारत को छाड़ी विदेश मानकर देखा जिवो अमेरिका न्यूजीलैंड यूरोप एही सबु देश मानकर एही चंद्रग्रहणटी दृश्यमान हेबो। तेणु जेहेतु एही समय रे सेपटे रात्रि होइथिबो एवं आमर भारत रे दिन होइथिबो तेणु सेथिपई ग्रहण लागिबार समय 6 घंटा 12 मिनिट 30 सेकेंड रे लागी 10 घंटा 16 मिनिट 13 सेकेंड रे सर्वमुख्य हेबो। 4 घंटा 4 मिनिट 36 सेकेंड एही महाजागतिक दृश्य देखिबा पई आपण माननकु मिलिबो। हेले एहा केवल जेउ देश मानकर दृश्यमान हेबो सेमाने ही देखि परिबे किंतु आम भारत रे एहा अदृश्य रहिबो। तेणु जेहेतु एहा आम भारत रे अदृश्य सेथिपई हांडी छाड़ नियम माना जिवो नाही कारण एहा हेउछि उपछाया चंद्रग्रहण। आउ दिन रे रहउछि 10टा 16 पर्यंत सर्वमुख्य रहिछन्ति। तेणु दृश्यमान न होइतबा कारणरु देवनीति मध्य संपन्न हेबो माने पूजा पाठ गुड़िक सबु हेबो। देवनीति रे कौनसी प्रकार बारण सबु करा जिवो नाही। आउ किंतु जेहेतु चंद्रग्रहण घटुअछि तेबे एथिपई आउ जेउ माने नियम मानन्तु अबा न मानन्तु गर्भवती महिला माननकु एही चंद्रग्रहणर संपूर्ण नियम मानिबार अछि। काहेकि ना एही समय रे चंद्र दर्शन बा आपण पदाकू बाहरिले चंद्रग्रहण समय रे पिलामानंको उपरे खराब प्रभाव पड़ी थाए जहाद्वारा पिला माने विकलांग होइथांती। आउ मध्य चंद्रग्रहण समय रे हमर मध्य प्रथा अछि पिलांको उपरे यार कुप्रभाव पड़िबा द्वारा गर्भस्थ संतान माने रोगयुक्त होई जांती। तो सेथिपई सही समय रे गर्भवती महिला मानंकु बाहरकू बाहरिबा पई मना करा जाय। तेणु गर्भवती महिला माने एही समय रे घर भितरु बाहरकू बाहरंतु नाही। समय आउ थरे मने रखंतु आपण माने दिन 6टा 12 मिनिट 30 सेकेंड रु 10 घंटा 16 मिनिट 30 सेकेंड पर्यंत आपण आपणकर घरे ही अवस्थान करंतु। तापरे आपण बाहरकू बाहरी पारिबे एवं आपणकर कार्य मध्य करि पारिबे। एहा केवल गर्भवती महिला मानक पई। आउ मध्य एही अद्भुत महासंयोगटी 500 वर्ष पर घटिथिबा कारणरु विभिन्न राशि मानक उपरे मध्य एहार प्रभाव पड़िबा पई जाउअछि। सेथि मध्यरु केतेगुडी राशि मानक उपरे मध्य एहार शुभ प्रभाव पड़िबाकू जाउअछि। तेबे सही राशि गुड़िक कौन ताहा आपण माने जानिबा पूर्वरु आमर एही भिडियोटी को प्रथमे गोटे लाइक करंतु एवं तळे आसुथुबा कमेंट बॉक्स रे जय श्री जगन्नाथ जय माता लक्ष्मी अवश्य लिखंतु एवं एहीपरि भिडियो प्रत्येक दिन देखिबा पई आमर एही चैनलटी को सब्सक्राइब निश्चय रूप से करंतु। प्रथम राशिटी हेउछि मेष राशि। एही राशिर व्यक्तिविशेष मानकर राजयोगर संभावना बनुअछि। एही राशिर व्यक्तिविशेष मानकर कौनसी कार्य जदि अटकी रहि जाइथाय ताहा मध्य सेमानंकर पूर्ण हेबो। आउ एही राशिर व्यक्तिविशेष मानंकु नूतन कार्य करिबा निमंते नुआ नुआ सुजोग मध्य प्राप्त हेबो। एही राशिर व्यक्तिविशेष माने नूतन मित्र सबु बनाइबे एवं एही मित्र मानंकर संपूर्ण सहयोग मध्य एमानंकु मिलिबो। एथि सहित व्यापार वाणिज्य क्षेत्र रे मध्य लाभ प्राप्त हेबो। आसंता समय रे एही राशिर व्यक्तिविशेष मानंकर जीवन रे थिबा धन समस्या गुड़िक मध्य दूरीभूत हेबो एवं एमानंकर जीवन धन धान्य रे परिपूर्ण हेबो। तेबे द्वितीय राशिटी हेउछि वृष राशि।
ଏହି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷ ମାନଙ୍କର ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନ ସୁଖମୟ ହେବା ପାଇଁ ଯାଉଅଛି। ଏହି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷ ମାନଙ୍କର ଜୀବନରେ ଥିବା ପାରିବାରିକ ସମସ୍ୟା ଗୁଡ଼ିକ ନିଶ୍ଚୟ ରୂପରେ ଦୂର ହେବ। ଏହି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷ ମାନେ ନିଜର ଜୀବନସାଥୀଙ୍କ ସହିତ ନିଜର ସମୟ ଅତିବାହିତ କରିବେ। ଭାଗ୍ୟର ମଧ୍ୟ ଏମାନଙ୍କୁ ପୂର୍ଣ୍ଣ ସହଯୋଗ ମିଳିବ। ଏହି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷ ମାନଙ୍କୁ ଅଚାନକ କୌଣସି ପ୍ରକାରର ଖୁସିର ଖବର ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଭାଗ୍ୟର ସହଯୋଗରେ ଏହି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷ ମାନେ ପ୍ରଗତିର ଆଡ଼କୁ ଅଗ୍ରସର ହେବେ। ଆସନ୍ତା ସମୟରେ ଏହି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷ ମାନଙ୍କୁ ଅଧିକ ମାତ୍ରାରେ ଧନଲାଭର ମଧ୍ୟ ଯୋଗ ବନୁଅଛି। ତୃତୀୟ ରାଶିଟି ହେଲା ସିଂହ ରାଶି। ଏହି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷ ମାନଙ୍କର ଜୀବନରେ ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର କୌଣସି ଶୁଭ ଖବରର ଆଗମନ ହେଉଅଛି। ଏହି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷ ମାନେ ଯେକୌଣସି ନୂତନ କାର୍ଯ୍ୟ ଆରମ୍ଭ କରିବାକୁ ଯାଉଛନ୍ତି ସେଥିରେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ସେମାନେ ସଫଳତା ହାସଲ କରିବେ। ଆଉ ଏମାନଙ୍କ ଜୀବନରେ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ କୃପାରୁ କୌଣସି କ୍ଷେତ୍ରରେ କୌଣସି ପ୍ରକାରର ଆର୍ଥିକ ସମସ୍ୟା ସବୁ ରହିବ ନାହିଁ। ଏହି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷ ମାନେ ଯଦି କୌଣସି ନିମନ୍ତେ ସଫଳତା ପାଇବା ପାଇଁ ଆଶା ରଖିଥିବେ ତାହା ନିଶ୍ଚିନ୍ତ ରୂପରେ ସେମାନେ ପାଇବେ। ବେପାର ଓ ବାଣିଜ୍ୟ ଉଭୟ କ୍ଷେତ୍ରରେ ଏହି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷ ମାନଙ୍କୁ ଲାଭ ନିଶ୍ଚୟ ରୂପରେ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ବ୍ୟାପାରୀମାନେ ନିଜର ବ୍ୟାପାରରେ ଦୁଇଗୁଣା ଲାଭ ପାଇବେ ଏବଂ ଚାକିରି କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷ ମାନଙ୍କୁ ନିଶ୍ଚିନ୍ତ ରୂପରେ ପ୍ରମୋସନ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଏହି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷ ମାନଙ୍କର ସମାଜରେ ମାନ ସମ୍ମାନ ନିଶ୍ଚୟ ରୂପରେ ପ୍ରତିଷ୍ଠା ହେବ ଏବଂ ଲୋକମାନେ ଏମାନଙ୍କର ମାର୍ଗଦର୍ଶନ ପାଇବା ଦ୍ୱାରା ନିଜକୁ ମଧ୍ୟ ଭାଗ୍ୟଶାଳୀ ମନେ କରିବେ। ଚତୁର୍ଥ ରାଶିଟି ହେଲା କୁମ୍ଭ ରାଶି। ଏହି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷ ମାନଙ୍କୁ ଭାଗ୍ୟର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସହଯୋଗ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଏମାନେ ନିଜର ଭାଗ୍ୟ ବଳରେ ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟରେ ସଫଳତା ହାସଲ କରିବେ। ଏହି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷ ମାନେ ଯେକୌଣସି ପ୍ରକାରର ନୂତନ କାର୍ଯ୍ୟ ଆରମ୍ଭ କରିବେ ସେଥିରେ ସେମାନଙ୍କୁ ନିଶ୍ଚୟ ରୂପରେ ଉନ୍ନତି ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଏହି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷଙ୍କୁ ଆସନ୍ତା ସମୟରେ ଧନର କୌଣସି ପ୍ରକାରର ଅଭାବ ରହିବ ନାହିଁ ଏବଂ ଏମାନଙ୍କ ଜୀବନରେ ସୁଖ ଏବଂ ଶାନ୍ତି ପ୍ରତିଷ୍ଠା ହେବ। ପଞ୍ଚମ ଭାଗ୍ୟଶାଳୀ ରାଶିଟି ହେଉଛି ମୀନ ରାଶି। ଏହି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷ ମାନେ ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ମାଲାମାଲ ହେବା ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି। ଆଉ ଏମାନଙ୍କ ଜୀବନରେ ଯଦି କୌଣସି ପ୍ରକାରର ବି ସମସ୍ୟା ରହିଥିବ ତେବେ ଏହି ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣରେ ଘଟିବାକୁ ଥିବା ଏହି ଶୁଭ ସଂଯୋଗ ଦ୍ୱାରା ସମସ୍ତ ସମସ୍ୟା ଗୁଡ଼ିକର ଏମାନଙ୍କର ସମାଧାନ ହୋଇଯିବ। ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀ ଏବଂ ଧନର ଦେବତା କୁବେର ମହାରାଜାଙ୍କର କୃପାରୁ ଏହି ରାଶିର ଅନ୍ତର୍ଗତ ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କର ଜୀବନ ଧନ ଧାନ୍ୟରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହେବ। ତେବେ ବନ୍ଧୁଗଣ, ଏହା ଥିଲା ସେହି 5ଗୋଟି ରାଶି ଯେଉଁମାନଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଏହି ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣର ପରଠାରୁ ବଦଳିବା ପାଇଁ ଯାଉଅଛି। ଆଉ ଏମାନଙ୍କ ଉପରେ ମଧ୍ୟ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ବିଶେଷ କୃପା ଦୃଷ୍ଟି ପଡ଼ିବା ପାଇଁ ଯାଉଅଛି। ତେବେ ବନ୍ଧୁଗଣ, ଯଦି ଆପଣଙ୍କର ମଧ୍ୟ ଏଥିମଧ୍ୟରୁ କୌଣସି ଗୋଟିଏ ବି ରାଶି ହୋଇଥାଏ ତାହେଲେ ତଳେ ଥିବା ଆମର କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜୟ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀ ଅବଶ୍ୟ ଲେଖନ୍ତୁ। ଆଉ ଆମର ଏହି ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଗୋଟିଏ ଲାଇକ୍ ଅବଶ୍ୟ କରନ୍ତୁ। ଏହିଭଳି ପ୍ରତିଦିନ ଭିଡ଼ିଓ ଦେଖିବା ପାଇଁ ଚାହୁଁଥିଲେ ଆମର ଏହି ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ନିଶ୍ଚୟ ରୂପରେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ମଧ୍ୟ କରିନିଅନ୍ତୁ। ତେବେ ବନ୍ଧୁଗଣ, ଆଜିର ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଏଇଠି ରଖୁଛି। ପୁଣି କଥା ହେବା ଆସନ୍ତାକାଲି ଆଉ ଏକ ନୂତନ ଭିଡ଼ିଓ ମାଧ୍ୟମରେ। ଧନ୍ୟବାଦ।